वाजिनीवती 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 धीनामा विद्या विद्रे धीनां धीनामा विद्यावत्ववत्व विद्रे धीनां धीनामा विद्यावतो विद्यावत्ववत्व विद्या विद्यावतो विद्यावतो वातस्य वातस्य वेद वेद वातस्य वर्तनिं वर्तनिं वातस्य वेद वेद वातस्य वर्तनिं वातस्य वर्तनिं वर्तनिं वातस्य वातस्य वर्तनि मुरोर्वर्तनिं वातस्य वातस्य वर्तनि मुरोर्वर्तनिं वर्तनि मुरोर्विश्वस्य विश्वस्योर्वर्तनिं वर्तनि मुरोर्विश्वस्य विश्वस्य विश्वस्योर्विश्वस्य बृहतो बृहत विश्वस्योर्विश्वस्य बृहतः विश्वस्य बृहतो बृहत विश्वस्य विश्वस्य बृहतः इति बृहतः वेदाये ये वेद वेदाये अध्यासाते अध्यासाते ये वेद वेदाये अध्यासाते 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 ये अध्यासाते अध्यासात इत्यादि आसाते अग्निमीळे पुरोहितं पुरोहितमीळे पुरोहितं पुरोहितं पुरोहितमीळे पुरोहितं यज्ञस्य यज्ञस्य पुरोहितमीळे पुरोहितं यज्ञस्य पुरोहितं यज्ञस्य यज्ञस्य पुरोहितं पुरोहितं यज्ञस्य देवं देवं यज्ञस्य पुरोहितं पुरोहितं यज्ञस्य देवं पुरोहितमिति पुरोहितं यज्ञस्य देवं देवं यज्ञस्य यज्ञस्य देवमृत्विजा मृत्विजं देवं यज्ञस्य यज्ञस्य देवमृत्विजं देवमृत्विजा मृत्विजं देवं देवमृत्विजं मृत्विजमित्युत्विजं पूर्वे